जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम हो, छोटे ला प्यार। तो अभी पिंटू आगे स्कूल ले, बंद करना। यार। ये आगे स्कूल से अभी जस्ट आइस हवय, है ना? अउ ओती बाबू खेलत हे, खेला हे। आसी भागत हे पटाटोर ओती बर। अरे ती करेला बनावत हे, दाल भात बन गे हवय अउ करेला ल मैं हा तलहूँ। चाची हा कहिस हे मोला ते आय, काय, काय, काय? एती दाल बन गे, ओती भात भी बन गे। एती करेला एक भाग वाला हूँ, फिर मैं बनाऊंगी। तो आगे से बंद कर देती हूँ। निकाल चलो प्लेट में, है ना? तो संगवारी हो, खाना वाना खा लिया हमन, अउ जीवन तारक मेहता के उल्टा चश्मा चलत हे, तो बइहा देखा तो बइहा। हाँ। अउ बाबू भी सो गे, चाची ओकर में काजल लगाथे आज। अभी शाम के, आय? तो संगवारी हो, अभी शाम के 6 बज गे, हमन जाथन थोकन घूमे बर, है ना, इतनी बर। एहू मन रेडी हो गए। अब मेरे बेटू को दिखा दे, नानी ने क्या किया, दिखा, नानी ने क्या किया, दिखा, दिखा, दिखा। ये देख, नानी ने आज तैयार करे हुए। ये सुंदर बना दिए। अबे देख, देख कर हंसत हे। अच्छा तो दिखत हे भाई। अच्छा दिखत हे ना, अच्छा दिखत हे ना, ये नहीं दादा ले। लगाए का ना हो इसने। तो संगवारी हो, हमन आ गेन घर अउ अभी मैं बनात हव ब्रेड रोल। तो ये देख, दो पैकेट ब्रेड रखा हे, एती फल्ली दाना हे, एती प्याज अउ मिर्ची काट लिए हव, ये धनिया पत्ती अउ एती आलू उबाल लिए हव, बंद करे जस्ट अभी। ओकर बाद फिर हमन सब झन मिल के बनाबो, सब भाई अउ बहिनी। बनाबे नहीं रे, बता रही। नहीं बना। नहीं बना। खाबे? खाऊं ना। देखा, खाऊं ना, बनाओ नहीं कहते। अउ ते मुस्कान रखे छोटा बाबू लो। बटा। तो चलो फिर बनाते हैं गाइस और खाते हैं गपागप, है ना? हाँ जी। दी बरे दे। का करत हस रे? अब बता, का करत हस? ग्राइंड। हाँ। एती बर मैं मसाला बनात हव, मतलब प्याज व्याज सब ला दे, मतलब फल्ली दाना वगैरह डाल के भूंजत हव। अउ तैं का करत हस ददू? ददू रे, ददू? हाँ, हम गा कला जते। आय? का करत बाटू? आय? आलू के चालू बेटा हे, आलू खाइसे। मिठाई से बटक। एकदम खावत रही। तो संगवारी हो, एती बर मसाला बन गया। तोरा टीवी के आवाज कम करना, देखना दुखाना कुछ नहीं रहे। एती ब्रेड ले आन, पानी आए काटे बर। चलो बनाथन ना। ए मेरे पेट में का। तो संगवारी हो, तीन ठो फ्राई हो गए, तो सब पूरा बन के तैयार है, बस फ्राई बस करना है। तो वो भी चढ़ाए हैं फ्राई करे बर, फ्राई होथे। रख दे रे। संगवारी हो, खा पी डरे ना, वो अभी तो नाश्ता करे ना। ये मन नहीं खाए, ये मन एक ठो बस खाए, बाकी रख दिए। और मैं खा लिया, हाँ, पेट भर गए है भाई। अब पता नहीं खाना खाबो कि नहीं, थोड़ा बहुत खाऊँ, ज़्यादा नहीं खाऊँ मैं भात। संगवारी हो। कूद कूद के नाचत रहिस त कैसे दिखे? है ना मम्मा, ये लोग डांस कर रहे थे ना, हम देख रहे थे ना। वो भी नाच रहा था, तू भी नाच रहा था, झूठ मत बोल। मैं तो रोज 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 करता हूँ, मैं रोज रोज डांस करता हूँ मैं, मेरे डांस करने का टाइम ही नहीं। चल बता, नाचत रहिस कि नहीं नाचत रहिस? खुले आम नाचत रहिस। अभी वो वाला गाना। कौन सा गाना नाचत रहिस? कौन सा ढार देखो। मऊहा पियैया ओ, जरा जरा से डाल दे, है ना बेटा? ये दादा, ये तो ले जीभ निकाले। ओइसने चीज नहीं करा तो हो। ऐसे। हाँ। है ना, एकदम ऐसे। स्वाद लेथे मुंह के अपन ना बेटा। ज्यादा होथे, ज्यादा होथे। हाँ। हाँ, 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 खा डर। संगवारी हो, देख सकत हो मौसम ला पूरा कैसे कचरा देखत हो। इतना हवा करिस हवय, पूरा कचरा हो गया है फिर। अब अम्मा, ये तो पिकाचू। देखा, एती गुपचुप लेके आए हे, गुपचुप। मीठा पानी भी नहीं लाते था। संध्या के चलत टीवी, हाँ संध्या। वाह। उनका तो आशीर्वाद ही बहुत है। एती गुपचुप बना के दिए हमन। अच्छा है गुपचुप बनाना। गुप हो चुप हो जाता। जा त कटोरी मलिया ले, मलिया। क्या ले? प्रज्ञा, जा बेटा, तू रसोई में जाके ना फटाफट नाश्ता और चाय ले आ। संगवारी हो, एती बर मुस्कान पूरा कचरा मन ला सब ले दे बहरिस हवय। एती बर मस्त साफ दिखत हे, एती खेलत हे मन दोनों झन। एहू डहर ला बहरेच का मुस्कान? एहू डहर ला बहरेच? साफ दिखत हे। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ला प्यार। तो अभी टाइम हो गए हे, टाइम पता नहीं कितना बजत हे, नहीं देखे मैं। तो अभी हमन ह एती बर ला झाड़ू उड़ू लगात हवन, नाश्ता वास्ता कर लिए, नाश्ता वास्ता करके झाड़ू लगात हन भाई, आराम से खा पी के। खाना बनत हे ऊपर में, एती बर ले दे बाहर। कल के ना हवा कर एकदम करिस शाम को, है ना संध्या? बहुत ज्यादा हवा कर करिस, देखा पूरा कचरा मन ले दे। त एहू डहर ला पूरा बहरत हरत हवन, मैं सब डहर ला। अब उठिन के फिर ना पौधा मन में पानी डालहूँ लाके, नहीं तो फिर सूख जाही। तो अभी पहले झाड़ू लगा लेथन, ओकर बाद फिर पानी वानी डालबो भाई। धुंधला थे। तो संगवारी हो, एती बर के पौधा मन म डला गे दे। अब ऊपर वाले म अउ नीचे म हेवय, अउ ए साइड हे, तेन मन म डालना हे। ए मेर के ना चलतिस ना, तो दिक्कत नहीं, इसका ऊपर के कनेक्शन ला शायद बंद कर दिए, काबर के पूरा पानी पसीज जाथे, तो दीवार मन म यह होथे ना, तेखर लिए मैं वो पानी लाके डाल देथव पौधा मन म, ओकर बाद फिर मिलथन आप।